जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हौं खबर छत्तीसा म। आगू बाढ़थन, डालथन खबर मन म नजर। बता दन कि बीते मार्च 2020 म जैसे ही कोरोना महामारी के बारे म सरकार ल पता चलिस, त एकर संक्रमण अउ प्रभाव के रोकथाम बर सरकार के द्वारा तत्काल लॉकडाउन के घोषणा कर दिए गिस अउ हमेशा पढ़इया लइका मन के शोर ले भरे स्कूल मन म सन्नाटा पसर गे। छत्तीसगढ़ सरकार के द्वारा लइका मन म पढ़ाई के प्रति रुचि बरकरार रखे बर मोहल्ला क्लास बनाए गए हे। कबीरधाम जिला के सहसपुर लोहारा के हमन बात करत हन, जिहां के ग्राम कोसमंदा म शिक्षिका ममता सेन अउ शिक्षक श्याम कुमार गोनांडे छुट्टी के दिन म भी लगातार मोहल्ला क्लास ल लेवत हे। पढ़इया लइका मन भी बिना छुट्टी लेहे मोहल्ला क्लास म भाग लेके अउ अन्य क्रियाकलाप म हिस्सा लेवत हे। गांव के लोगन मन शिक्षक शिक्षिका के जज्बा ल देख के एकर सराहना करत हे। आपका पढ़ाई कैसे चल रहा है? बहुत अच्छे से। गुड। बेटा, आपका क्लास कहाँ पर लगता है? शीतला मंदिर पर। बेटा, आपका क्लास कहाँ पर लग रहा है? सर, हमारा क्लास शीतला मंदिर के पास लगता है। बेटा, पढ़ाई कैसे चल रहा है? सर, हमारा पढ़ाई बहुत अच्छे से चल रहा है। जहाँ सभी स्कूल बंद है, पर आपके गांव में कंटिन्यू क्लास लग रहा है, आप लोग कैसा महसूस कर रहे हैं? हमारे गांव में स्कूल लगत बहुत बढ़िया, अच्छा लगत हे। शीतला मंदिर के पास लगथे स्कूल। हमर बच्चा मन पढ़ाई लिखाई करत हे, बहुत आनंद आवत हे। एखर लिए हमन गुरुजी मैडम मन ला धन्यवाद देवत हन अउ हृदय से आभारी हन। अउ सब गांव में लगना चाहिए स्कूल। कोई बच्चा घूमना नहीं चाहिए, पढ़ाई लिखाई में ध्यान देवय। मैडम गुरुजी मन से यही निवेदन है।